धरसीवा विधानसभा क्षेत्र के कुरा नगर पंचायत म आज भारतीय जनता पार्टी के महिला प्रकोष्ठ द्वारा सावन झूला अउ महिला सम्मान के कार्यक्रम रखे गे रिहिसे। देखव हमर खास रिपोर्ट। आज धरसीवा विधानसभा म भारतीय जनता पार्टी के महिला प्रकोष्ठ डहार ले सावन झूला उत्सव के संग म महिला सम्मान के कार्यक्रम रखे गे रिहिस हे, जेमा प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, रायपुर के सांसद सुनील सोनी, छत्तीसगढ़ी फिल्म अभिनेता अनुज शर्मा, पूर्व विधायक देवजी भाई पटेल, महेश नायक संग दूसर कार्यकर्ता मन घलो शामिल होइन। ए कार्यक्रम के आयोजक अनिल सोनी, जउन की महापौर हवय खरोरा के, वो घलो विशेष रूप से शामिल होइन। एमा स्कूल के लड़की मन अपन अपन मनमोहक प्रस्तुति दीन। दूसर कोति कार्यक्रम के आयोजक अनिल सोनी ह किहिन कि सावन के महत्व ल देखत ये विशेष कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिस हे, जेखर ले पार्टी के महिला मन ल भी अपन प्रतिभा दिखाए के मौका मिले अउ दूसर संग जुड़े के मौका घलो मिले। महिला शक्ति के नेतृत्व में आज यहाँ सावन झूला उत्सव एवं महिला सम्मान समारोह का कार्यक्रम रखा गया है। आज बहुत ही शुभ अवसर है। आज बहुत ही पवित्र सावन का महीना चल रहा है। भगवान भोलेनाथ जी का सावन महीना, यह सावन महीना हम पूरा क्षेत्रवासियों के लिए बहुत ही उत्साह का सब महीना है। ये जो महीना है, हम बहुत ही भगवान भोलेनाथ की पूजा अर्चना कर सावन के महीनाओं को हम बहुत अच्छे से मनाते हैं। और इस महीने के पर्व में मैं अपने देशवासियों, प्रदेशवासियों को भगवान भोलेनाथ से प्रार्थना करता हूँ कि चारों तरफ खुशहाली हो, हरियाली हो, किसान समृद्ध हो, सभी प्रकार से संपन्न हो, ऐसा मैं भगवान भोलेनाथ से प्रार्थना करता हूँ। ए कार्यक्रम के अतिथि के रूप में शामिल होने वाला छत्तीसगढ़ी फिल्म अभिनेता अनुज शर्मा ह किहिन कि ए कार्यक्रम ले जुड़ के उनला बहुत मजा आइस। ए मौका म अनुज शर्मा ह अपन प्रस्तुति घलो दीन। सावन महोत्सव था, महिलाओं ने बहुत बढ़िया कुंरा ग्राम में आयोजित किया था। इस पे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अरुण साव जी और सांसद सुनील सोनी जी के साथ यहाँ आने का अवसर मिला। एक बेहतरीन माहौल होता है, उत्सव का माहौल होता है छत्तीसगढ़ में और सावन का उत्सव मना रही महिलाएं, बहनें हमारी। सावन सावन आगे भादो रे, रुख राई ना जाए। बूंदी बूंदी गिरे पानी, बूंदी बूंदी गिरे पानी, तोरे सुरता आए रे, मोला तोरे सुरता आए। सावन सावन आगे भादो रे, रुख राई ना जाए। बादर छाए गरजे लौके, जीव थके रहि जाए, जोड़ी मया मा फंदाए। सितिर सितिर गिरे पानी, भुइयां के छाती जुड़वाए। जैसे नांगर चले खेत मा, मया अंतस मा धसी जाए रे, अंतस मा धसी जाए। मोला तोरे सुरता आए रे, मोला तोरे सुरता आए। सावन सावन आगे भादो रे, रुख राई ना जाए। सावन झूला के कार्यक्रम के संग सम्मान कार्यक्रम म महिला मन अपन अपन उपलब्धि ला बताइन, जेमन के उहां सम्मान करे गिस। ए महिला मन अपन बात रखत किहिन कि भारतीय जनता पार्टी के विशेषता हे कि एमा महिला प्रकोष्ठ मन ला उनखर रुचि के अनुसार कार्यक्रम करे के लगातार मौका दे जाथे। एमा महिला कार्यकर्ता मन बहुत बड़ संख्या में आगू आके अउ बढ़ चढ़ के भाग लीन। कार्यक्रम है महिलाओं के लिए खास होता है। दो ही ऐसे पर्व होते हैं, हरियाली अमावस्या और हरियाली का जो त्यौहार है वो, और तीज का त्यौहार, तो दोनों महिलाओं के लिए खास होती है। आज विशेष करके महिलाएं बहुत उत्साहित हैं और यहाँ से ये संकल्प लेके जाएंगे कि इस बार हमारे जो विधानसभा क्षेत्र है और पूरे छत्तीसगढ़ है, उसमें कमल खिलाना है। इस संकल्प के साथ में आज हमारी जो भाजपा महिला मोर्चा है, वो कमर कस चुकी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।